रिद्धि बजार गुल्मी च्वंम्ह भागीरथी श्रेष्ठ नेपाली भाषा साहित्य ख्यलय् चर्चित कथाकार खः। तःगु मछि बाखं पुचः पिहां वये धुंकूम्ह वय्कः तःगु मछि सिरपालं सम्मानित नं जुइ धुंकूगु दु। थौं वय्कःया किपालु नांगु अनुवाद बाखं छपु ज्वना वया। थ्व बाखं नौली पत्रिकाय् पिहां वःगु खः। न्यनादिसँ भागीरथी श्रेष्ठया बाखं किपालु। बाखं थथे न्ह्याइ। इमा धिबा फ्वने, जि उसाँय् मदु। बोराय् भुनाच्वंम्ह फ्वगिं मचां जिगु तुति छपा ज्वनाः धाल। अफिस वनाच्वनाम्ह जितः झनक्क तं पिहां वल। तुति स्वाय्काः जि वनाछ्वया। छिपिं फ्वगिं मस्तय्त बियाः नं साध्य जुइ ला? बँय् फयातःगु सिलाबरया भुइ न्यागावं धिबा छगः त्वांग सः वय्क वांछ्वया थका। जिं व मचाया ख्वाः मखना। लँ सिथय् बोरा लायाः द्यनाच्वनीपिं आपालं फ्वगिं मस्तय्त खनाः न्ह्याम्हं मस्त खिति थानाच्वंगु ख्वाः व हुजि हुजि वःगु भ्वाथः लं थानातइपिं जूगुलिं उमिगु ख्वाः उथें खने दु। उमित खनीबलय् बफुरा मस्त धकाः म्हुतुं ला झसुकाः पिज्वः। थ्वयां अप्वः माया यायेगु न त जिके शक्ति दु, न त अज्याःगु लकसय् हे। उमित खनीबलय् नुगः पलख खुल्ल मिनी थ्व हे तःधंगु खँ जुल। न्याघः धिबा जूसां नं इमिगु थलय् वांछ्वया बीबलय् सन्तोष जुइ, गर्व जुइ। जिगु चेतनाया लागा थन तक जक खः। छाय्धाःसा थ्व स्थूल मनया कल्पनाय् धाये बिचारय् उपिं फ्वगिं मस्त धइपिं धूया छफुति बाहेक प्रतिष्ठापूर्ण व ऊर्जामय जिन्दगी म्वायेत मखु धइगु मति। खिउँगु गाः व निष्प्रयोजन जिन्दगी म्वानाच्वंपिं इपिं फ्वगिं मस्त समाजया लागि भयंकर अभिशाप धाइ, ज्याखुं ताया वइ। इमा, जितः तसकं ज्वर वयाच्वंगु दु, नितिका दां बियादिउसा वासः न्यानाः नये। सुरुइ ला वयागु सलय् जिं ध्यान मबिया, तर निकः खुसि वयागु सलं जितः नुगलय् थिल। वया ख्वाः छकः स्वये मास्ति वय्काबिल। कन्हय् चायापुगु सलं जिगु नुगःयात सालाकाल। लिफः पुलाः वया ख्वाः स्वया, बोरा म्हय् बच्छि, बँय् बच्छि। वया ख्वाः यचुक खन, खनेवं नुगलय् भ्वखाय् वल। व फ्वगिं मचाया ख्वालय् 40 दँ न्ह्यः 12 दँ दुबलय् थ्व संसार त्वःतावंम्ह जिमि काय् आलोकया किपालु लुयावल। धात्थें व उसाँय् मदुगु सी दु, मिखा ह्याउँसे च्वं, तर मेपिं फ्वगिं मस्त स्वयाः व भचा पाः वःगु खने दु। वया ख्वाः तुयु, कुलिकुलि चिंगु सँ, ततःग्वःगु मिखा, वया माया वंगु सलं जि अजू चाल। वया ख्वालं जितः बुलुं सालाः यन। इहिपाः जुयाः 5 दँ लिपा बल्ल व छेँय् काय् छम्ह बुल, आलोक। वयां लिपा मेपिं मस्त मदु। आलोकयात तसकं सुसाःकुसाः यानाः ब्वलंकागु खः। आः नं लुमनीबलय् नुगः हीसे च्वनीगु। स्कूल वंम्ह काय् लँ त्यालांछि त्यंबलय् बस दुर्घटनाय् लाःगु व लु, हिफः दंगु ख्वाः। जितः गबलें गबलें ला विश्वास हे मवनीगु, झाकाय् लाःम्ह, थन झाकाय् लाःम्ह धाःगु पति दुर्घटनाय् लाःम्ह धाःगु खः। जितः गबलें गबलें ला विश्वास हे मवनीगु, झाकाय् लाःम्ह व जिमि काय् खः धकाः। आःतले नं व स्कूल हे ब्वनाच्वंगु दु धकाः न्हिच्छि मनय् जुयाच्वनीगु। चच्छि लुमंकाच्वनीगु, सायद व पाजुपिन्थाय् वने जुइ धकाः मतिइ लुइकाच्वनीगु। थुकथं हे किसि द्वंब्वः मतिइ तयाः थःत ह्यय्काच्वना। व दारुण व्यथा व आकाझाकाया नियतियात बुलुं सह याना। थौं हाकनं आकाझाकां व फ्वगिं मचाया ख्वालय् सी धुंकूम्ह काय्‌या ख्वाः लुयावःगु खनाः जि थः हे तन। व मचा हे जिमि काय् ला मखु ला धइथें च्वन। जि संवेदनशील व भावुक जुल। जि दुने च्वंम्ह मां उसिं दनावल। जिगु ल्हातं वया म्हस्त थिवन, वया म्हस्त ला चुइँ चुइँ क्वाः। बाबु, छंके ला यक्व हे ज्वर दु खनी। 45 दँ दत मां ज्वर वःगु। वासः न्यायेत धिबा मदु, न्हिच्छि नितिका स्वतिका जक दइगु। पाउरोटी न्यानाः नयेगु, म्ह न्यलाच्वंगु दु, जुइ मफु, नितिका दां ब्यूसा वासः न्यानाः नये धइगु। ए रिता, फ्वगिं मचा नाप छु खँ ल्हानाच्वनागु? थुपिं नाप खँ ल्हानाः नं साध्य ला? अफिस वने म्वाः ला, लिबात। निराया सलं जि थारा न्हुल। गय् थें गय् थें जुयावल जितः। घडी स्वया 10 बजे जुइ धुंकल खनी। थ्व ला फ्वगिं मचा छकः खः। जि छाय् थपाय्सकं भावुक जूगु छि? सुनां खंसा छु धाइ? नितिका दां वया भुइ तयाबिया, अले निरा नाप वनाछ्वया। जिगु माया, दया व सद्भावया मलम छु थ्व हे नितिका दां जक खः ला? मां, छिगु जय जुइमा, फ्वगिं मचां न्ह्याबलें धइथें धाल। व मचाया मां खँलं जितः खुल्ल मिंकाबिल। निरा नाप दुगुलिं संकोचं छुं धाये मफुत। लिफः पुलाः छकः स्वयां वया कन्ना चायापुगु ख्वालं जितः स्वयाच्वन। अफिसय् भतिचा हे ज्या याये मन मवं। व मचाया ब्याक्क ख्वालं जिगु चेतनाय् घाः यानाबिल। जिगु छातियात कमजोर यानाबिल। मतिइ वन, वया मां अबु दुगु जूसा व छु अथे फलय् द्यनेमाली ला? मां अबुया मुलय् लुमुक्क च्वनेगु त्वःताः छाय् अथे प्याः ब्वँय् च्वं वइ? वइ नं म्हगस दइ, मां अबु लुमना वइ, क्वाःगु लासा, द्यनेत क्वथा, अले छजाः साक्क नयेगु इच्छा दइ। वइ नं नुगः दु। व नं ला सुं मांया काय् खः, फ्वगिं मचा जुयाः छु जुल? नयेपुने दुसा व नं मेपिं थें स्वये ज्या मवइ ला? वइत छु जिं काय्‌यात थें छेँय् यंके मफइ ला? जिगु मनय् वइत काय् यानाः यंकेगु तसकं इच्छा जुयावल। थबलय् हे झट्ट भाःत लुमना वल। निराशया खसुं जिगु इच्छायात छकलं भुन। वं जिगु खँयात गबलें ज्यू धाइ मखु। छम्ह फ्वगिं मचायात काय् यानाः कायेगु वं आँट याये फइ मखु। जितः गन तक ताः, वं थज्याःपिं हाःनाः मदुपिं मनूत खनाः गबलें बफरा धकाः म्हुतुं पिकाःगु मदु, न त दया हे याःगु दु। वं धाइगु, थःथःगु कर्मया भोगकथं मनूतय्सं दुःख सुख सीगु खः। सुनां पूर्वजन्मय् दान धर्म याःगु दइ, वं थ्व जन्मय् सुख खनी। गुम्हय्सिनं थ्व जन्मय् दान धर्म छुं याइ मखु, वं मेगु जन्मय् दुःख सी। जिमि मस्त मदुगुलिं नं जिमिगु हे कर्मया फल खः। गुबलय् जिं भाःतया म्हुतुं थ्व न्यना, उबलय् जितः थ्व खँ धात्थें खः ला धइथें च्वंगु खः। तर आः धाःसा जितः व खँय् भचा हे विश्वास मवं। थ्व फ्वगिं मचा नं नयेपुने खंगु जूसा जिमि काय् स्वयाः नं कम जुइ मखु थें ताल। भाःतयात सकतां खँ सीके माःगु छु दु? जितः मां धकाः थसःतू, ज्या या, ब्वँ, थुलि जूसा जितः गाः। सनिलय् छेँय् लिहां वइबलय् व मचायात छ्यलिइ क्वथाय् तयाः वासः नं याके धकाः मतिइ तया। अफिस सिधय्काः हाथापुथासं ज्वरया वासः, ग्लुकोज व मौसम न्यानाः प्लास्टिकया ब्यागय् तयाः लिहां वया। वा वइगु मौसम जूगुलिं आकाशय् सुपाँय् भुनाः द्यः न्यायेगु सुरु जुल। भचा जायेवं झ्वार्र वा वल। लँ, फः, छेँ सक थासय् प्यात। कुसां कुयाः लुमना वल, बफरा व मचाया छु गति जुल जुइ। पर्सि थकयाः याकनं याकनं पलाः च्वय्काः जि अन फलय् थ्यन, गन च्वनाः व फ्वगिं मचां जितः मां धकाः सःतूगु खः, अन कुसां कुयाच्वंपिं छथ्वः मनूत मुनाच्वन। छु जुल हँ? छाय् मनू मुंगु? छम्हय्सिके जिं न्यना। अँ, नकतिनि छम्ह फ्वगिं मचा सित, सीतय्काः मां मां धकाः धयाच्वन हँ। न्यँन्यँ जिगु ल्हाः तुति फ्यार्र खानावल। हुल चीका जूसां छकः अन स्वयेगु कुतः याना। फ्वगिं मचा ख्वाः व हे बोरां त्वपुयातल। सुथय् व हे बोरां भुनाच्वंगु खः व मचा। वइगु भुइ न्यतिकदां फुत्त वांछ्वया वनागु खः। वइ न्ह्यःने न्यागः झिगः वंगु चाचु वांछ्वयातल। अले वांछ्वयातःगु ध्यबा लः व धुलय् प्यानाच्वन। जःखः भुजिं कुनाच्वन। अन मेपिं मस्त धिबा मुमुं हालाच्वन। सीत यंकेत अझं मगाःनि। आः झितिका दां दुसा गाइ। उबलय् जिगु ल्हातं ब्याग कुतुं वंगु होश हे मन्त। मौसमया ग्वः गुल्ल तुला वनाः सीम्हय्सि म्हय् लायेवं तिनि झसंग वन। गज्याःम्ह तता जुइ, ब्याग कुतुं वंगु हे वाः मचाःम्ह। जि अन दनाच्वने मफुत। बोरा न्यायाः सिनाच्वंम्ह मचाया ख्वालय् जिं थः काय्‌या झ्वःझ्वः हि बाः वनाच्वंगु खन। अन हि दंक जिं काय्‌या किपालुं मां मां धयाः सःताच्वं थें च्वन। मू हालाः छकः हिहिलं ख्वये मास्ति वल। वइत त्वपुयातइगु बोरा उलाः धाये मास्ति वल, पुता, छ मसीनि, छन्त छेँय् यंकाः वासः यायेमानि, डाक्टर क्यनेमानि। तर अनया लकसं जितः छुं याये मफय्क सिनातल। मिखां ख्वबि स्वः स्वः वल। मनी ब्यागं झितिका दां लिकयाः सीम्हय्सिया म्हय् वांछ्वयाः सुइगु नं ख्वाः मस्वःसे वनाछ्वया। व सीम्ह मचां दना वयाः जितः मां मां धकाः कन्न चायापुक सःतू थें ताल। हरे, व मचां जितः ज्वर वल धाःबलय् हे डाक्टरथाय् क्यने यंकूगु जूसा सायद व म्वाइम्ह खइ। उबलय् जिं छ ला जिमि काय् थें च्वं धकाः जक धाःगु जूसां नं वया आत्मां शान्ति अनुभव याये खनीगु खः ला? थथे बिचाः यायां छेँय् थ्यन। क्वथाया अंगलय् तिका तइगु मदुम्ह काय्‌या किपा खंबलय् जितः छकलं ख्वये मास्ति वल। जिमि भाःतं अजू चायाः न्यन, छु जुल छन्त? जिमि निम्हम्ह काय् मन्त। छु धइगु, छ उइँ ला मजू ला? लिसः बी मफुत। मं मदय्क मिजंया ख्वाः स्वयाच्वना। आः ला व फ्वगिं मचाया लास यंकल जुइ। पिने वा वयेगु दित। सन्ध्याकाः ई जुसेंलि फात्त फुत्त मत चाका हल। झ्यातुक म्ह ज्वनाः भुतू क्वथाय् वना। तर मिखाय् दंक व हे फ्वगिं मचा जिमि काय्‌या ख्वाः ज्वःलाकाः न्ह्यःने वयाच्वन। बाखं थनसं क्वचाल।